संतेन प्रथम अभिवादन करताणी आजेरे कार्यक्रमेन सुरुवात करेर छ। धनो। हा। 15 महाराज छ। शाबास। कतरा? हा, 15। 15। अन से 5-5 हजारेरच पकड धनु। हा बा। 15 पाची? 75। वेगे 75,000। हा बा। पण ये हमारे राजू भाऊर प्रेमे पोटी। शाबास। आता एके फोने प आवगे। किंवा एके शब्दे प 1000 वेगे। 1000 वेगे धनु। दच तमने नुई बी। 5-5 हजार देच वाळो छ। पण धनु देखनी। हा। बापूर 25वी पुण्यतिथी। हा बा। सांभळोची कधी आपणे सामू छ? हुड। मन मालमी छे। धड तिसरो दन वेनी धनु। वेनी, वेनी रे, कांद्या खाईनी कोई। करताणी, हा, ये तरुण पिढीना, हा, एक प्रकारे रे हमारे राजू भाऊ, प्रभाकर भाऊ येनु रे, ये पाची भाऊ, हा, जे 25वी पुण्यतिथी वेरी छ। शाबास। ई आदर्श लेसरीक वात छ धनु। जरूर छ रे। ई आदर्श लेसरीक वात। आदर्श लेसरीक वात छ। हा बा। पाच भाई ती भेन। हा बा। अन 25 वरते कंती सतत। हा, पुण्यतिथी। ई आवडा मोठो कार्यक्रम घडाते आरेच। लायच। हा बा। देखनी? हा, देख। वो आवडा मोठो कार्यक्रम घडायेना धनु। हा, बरं। संपत्तीपेक्षा हा, संतती। संतती। जरूर। जना हमारो कोणसो तरी महाराज को। को, को। पुत्र ऐसा जनिने माता, धर्मदाता सूर क लागो। हा बा। नी तो वांज भली याडी। मत गमा आपणो नूर। करताणी संत क धनु। हा, को। तारे रे नामेती रे भाया। बाबा। तारे नामेती रे भाया, तारो गुण गाऊ। तारे चरणेरी रे आस लगाऊ। बोल जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। करन भजन क धनु। आहा। तारे नामेरो करू जयकार सेवालालजी भीमाजी रो नंदलाल। तारे नामेरो, बोल। तारे नामेरो, तारे नामेरो करू रा जयकार सेवालालजी भीमाजी रो नंदलाल रे। ए, तारे नामेरो करू जयकार। सेवालालजी भीमाजी रो नंदलाल। तारे नामेरो, बोल रे। तारे नामेरो। ए, तारे नामेरो करू जयकार। सेवालालजी भीमाजी रो नंदलाल रे। बोल। तारे नामेरो करू रे जयकार। सेवालालजी भीमाजी रो नंदलाल। तारे नामेरो। हा, हा। देखनी? हा, बरं। ओर नामेर जयकारा दी टुकेरे माई। हा, बरं। ई व्यासपीठ ओरो छ धनो। जरूर छ। ई वाजा जे छ। हा, ओरो छ। जगद्गुरु सेवालाल महाराज आपणेन ई वाजा दिनो छ। दिनो, दिनो। जनाकंती सेवालाल महाराज भजन कीधो, भक्ती कीधो। हा, हा। जनाकंती आपणे समाजेन एक प्रकारे भजनेरो छंद लागो। छंद लागो रे। हा, बरं। ओतराज कोनी? कनी। तारे कन रिधी छ, तारे कन सिधी। हा, बरं। बोल रे। तारे कन रिधी छ, तारे कन सिधी। हा, हा, हा। बोल। सारी जगेन तू तो पुरारोची बुद्धी। हा, भाई, भाई। जगदंबा बोलच हालो हाल रे। सेवालालजी भीमाजी रो नंदलाल। तारे नामेरो, तारे नामेरो। तारे नामेरो करू जयकार। सेवालालजी भीमाजी रो नंदलाल रे। ए, तारे कन रिधी, तारे कन सिधी। ए, बोलो। हा, हा। हा। ए सारी लोकुन तू तो पुरारोची बुद्धी। वा भाई वा। जगदंबा बोलच हालो हाल रे। सेवालालजी भीमाजी रो नंदलाल। तारे नामेरो। हा, हा। तारे नामेरो। हा, भाई। तारे नामेरो करू रा जयकार। सेवालालजी भीमाजी रो नंदलाल रे। हो। जगद्गुरु सेवालाल महाराजेन वंदन कीदे धनु। हा बा। देखनी? हा। आज पाच भाई। शाबास। आणि दी भेन। हा बा। ओ माईती एक भेन स्वर्गवास वेगी धनु। वेगी, वेगी। पण ई असो कार्यक्रम धनो। हा, बरं। जे अतूट कार्यक्रम छ 25 वरते कंती सतत। हा, चालूच। हमारो राजू भाऊ एनो सामुती 21 रुपया बहुमान आहे। हा, हमारो गुरुवर्य परसरामजी महाराज शाल लेताणी घर चल जाय करन 20 रुपया बहुमान दिनो छ। हा। हमार नीताबाई, ए बाई सामुती 21 रुपयार बहुमान आयो, धन्यवाद। धनु। हा बा। देखनी, अतूट ई कार्यक्रम। जरूर छ रे। 25 वर्षे कंती चालू छ। हा, चालू छ। 25 वर्षे कंती? चालू छ। आणि येन कच भाई भाईरो प्रेम। हा बा। आणि सेती प्रेम देती हुए धनो। शाबास। ये जगे माई। हा। ऊ छ। हा। याडी। याडी छ। याडी आणि हा, भेन। बाप। हा बा। आणि वो याडीर नंतर जे प्रेम देती हुए। हा, ऊ छ हा, तो भेन। नात। हा, तो ऊ छ धनु। भेन। भेन छ। हा बा। हमारो जना महाराज को दकणी भेन करताणी। शाबास। खरोखर धनो। हा बरं। एवढी जर 200 रुपयार साडी जर लेगी, हा, तो ओवडी भेन जाताणी कच धनो। हजारेर कच रे। हजारेर कच। शाबास। एवढी खोडीती जर बाटी खान जर गी। हा, तो ओवडी पुरणेर खादी कच रे। खादी कच धनो। जरूर। कारण तो बाईन याडी बापेर आठवण आवच धनो। हा बा। अन जना वो मायरे माई एक प्रकारे घर आवच रे धनो। हा। अन जना वोते ती मायरे माई ती सासरेन जायेर काम पडच वो भेनेन। हा। जना वो भाईरो गळो पकड लेताणी। हा, रो। भेन एक प्रकारे रोच धनो। रोच। अन वो रोये माई कच। काई कच? काई कच धनो? काई? मन आऊ वाट घडी घडी विरणिया हरदाव बाप याडी, विरणिया हरदाव बाप याडी। विरणिया हरदाव बाप याडी। मन आऊ वाट घडी घडी विरणिया। हरदाव बाप याडी। विरणिया हरदाव बाप याडी। हो, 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 हो। काई की भेन? हा, हा। ए वीरा, हा। मन आऊ वाट घडी घडी विरणिया हरदाव बाप याडी। विरणिया हरदाव बाप याडी। कारण हा, हा। मन आऊ वाट घडी घडी विरणिया हरदाव बाप याडी। हा भाई। विरणिया हरदाव बाप याडी। ए विरणिया हरदाव बाप याडी। भाई भेनेरो प्रेम अतूट। जसो कोकडीना भला मचूट। जसो कोकडीना भला मचूट। कोकडीना भला मचूट। दकणी भेन। याडी बापेती टाळो मत खायेस। ए दकणी भेनेन मत भुलेस। दकणी भेनेन मत भुलेस। हा, दकणी भेनेन मत भुलेस। जायनी रे धन तारो, जायनी रे धन तारो, माळी हवेली विरणिया हरदाव बाप याडी। हरदाव बाप याडी, विरणिया हरदाव बाप याडी। हो, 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 हो। भाई भेनेरो प्रेम अतूट। हा, हा। जसो कोकडीना भला मचूट। हा, जसो कोकडीना भला मचूट। ए धनु। हा, हा। देखनी, जसो कोकडी भलामारो प्रेम छ रे धनु। जरूर। वो कोकडी वो भलामा कंती तोड। हा। वो भलामाला जरशेक तरी, हा, रिये धनु। रचच रे। वसे प्रकारे भाई भेनेरो प्रेम छ रे धनु। जरूर छ। भाई भेनेरो प्रेम अतूट। हा, हा। जसो कोकडीना भला मचूट। हा, जसो कोकडीना भला मचूट। याडी बापेती टाळो मत खायेस। ए भिया। दकणी भेनेन मत भुलेस। हा, दकणी भेनेन मत भुलेस। ए वीरा, हा। देख लागो, ई दकणी भेन छ। हा बा। येन मत भुलेस रे। मत भुले। जायनी रे धन तारो, जायनी रे धन तारो, माळी हवेली विरणिया। धन दौलत काई मांगी ऊ भेन? देखो, ओ भाईन एक प्रकारे केरी छ धनो। जायनी रे वीरा मन धन दौलत, राखी सारू दे दा एक हात। राखी सारू दे दा एक हात। राखी सारू दे दा एक हात। 12 महिनामा आय रक्षाबंधन, आई व राखी बांधेन। आई व राखी बांधेन। आई व राखी बांधेन। चायनी रे वीरा मन धन दौलत। ए भिया। राखी सारू दे द एक हात। हा, राखी सारू दे द एक हात। धनो। हा। आपणे घर 10 एकर वावर रे द। हा, बरं। ओ 10 एकरे माईती भेन आपणेन 1.5 एकरेरो। हा। दावो करेनी रे धनो। करेनी, करेनी। की मन 1.5 एकर चावच करतानी। हा, करेनी। पण काई की भाई ना? काई की? चायनी रे वीरा मन। हा, हा। धन दौलत। शाबास। राखी सारू दे द एक हात। हा, राखी सारू दे द एक हात। 12 महिनाम आय। हा। रक्षाबंधन। शाबास। आई व राखी बांधेन। आई व राखी बांधेन। केरी भाई ना, हा। केरी भाई ना रोवच हर घडी विराडिया। ए हो। विराडिया। आओ आता घडी घडी विराडिया। छोरा विष्णु भजनेम गाव। छोरा विष्णु भजनेम गाव। भेने पर दीजो जीव। भेने पर दीजो जीव। भेने पर दीजो जीव। ओरे मनेती पामणी आव। मारो जको खाताणी जाव। मारो जको खाताणी जाव। आहा। मारो जको खाताणी जाव। केरी भाई ना, केरी भाई ना मांगुनी म साडी विराडिया। हो, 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 हो। छोरा विष्णु भजनेम गाव। आहा। भेने पर दीजो जीव। हा, भेने पर दीजो जीव। देखनी, खरोखर हमारो राजू भाऊ, प्रभाकर भाऊ, हेनोर से भावकीर, हा, बरं। एकजूट छ रे। जरूर। धनो। हा, बरं। ई एकजूट छ करन आवडा मोटो कार्यक्रम छ धनो। जरूर छ। अन तरुण मित्र मंडळीन, हा, बरं। ई आदर्श लेन चावच धनो। हा, बनी। कारण, हा। आज काळेर गरज छ। जरूर छ। छोरा विष्णु भजनेम गाव। हा, हा। भेने पर दीजो जीव। हा, भेने पर दीजो जीव। का केरो छू म हनू? हा। अरे, जेन भेन छेई वोन विचारो, हा बा। की भेन काई छ। शाबास। अन जे भेनेन भाई छेनी वोन विचारो, हा बरे। की भाई काई छ। काई चीज छ। ओरे मनेती पामणी आव। शाबास। मारो जको खाताणी जाव। हा, मारो जको खाताणी जाव। आपणे घरती काई घालो न, हा बा। काई खरा। हा। ओवडी जान कनाई केनी क मार भाई घरती खानाई छू करन। हा की। आचोच कच रे। आचोच कच। आचो? कच। केरी भाई ना, हा। केरी भाई ना मांगुनी म साडी विराडिया। विराडिया। मन आऊ वाट घडी घडी। विराडिया। हो, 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 हो। धनु, हा। ई नाशिवंत देह छ। जरूर। नाशिवंत देह जाणार सकळ। आयुष्य खातो काळ सावधान। आयुष्य खातो काळ सावधान रे सावधान। जरूर। पण धनु आपण सावधान व्हाचा कना? हा, वाया व्हच जना आपणे। धनु, हा। देख रे। हा। ई जीवडा बार बार मळेनी रा। मळेनी, मळेनी। ई काई हाटे माईर भाजीपालो छेनी। छेनी, छेनी। ई एक डाव मळोच। हा। एन आचे तरती वगा। वगाल। अन जसो ऊ दिनोच मालक। हा, वसो ले जान देद। वोन वसो ले जान होटो देवणा लागच। वारे। पण आपण एर विचार कोनी किदे धनु। कोनी किदे रे। देखनी? हा बा। आपणे बंजारा समाजेरो एक कवी। हा। नानक्या असे गीदे माई धनो। हा। ये जीवनेर वर्णन करगो रा। किदो, किदो। आपण वो गीदेन गीत समज लिदे धनो। हा, पण ध्यानेम कोनी लिदे। पण वो उच्चार कोनी किदे, वो ध्यानेम कोनी लिदे। कोनी लिदे। काई को कवी? काई को? मनक्या जीवने मयाणो, काईतरी रे कीर्ती कमाणो, पच स्वर्गेरी सीढ़ी चढ़ जाणो, पच स्वर्गेरी सीढ़ी चढ़ जाणो। काई छेनी गाड़ी रे, काई छेनी बंगला, कोई दन राखेरो ढगला। मरेरे वेळा पण आयेनी धोती सेला। लांग, दी दन कुई भी गुजार लेणू रे। कुकडी काडी रे, बाद भर पीला, बचपणेम भारी कीदी वेला। फूट गे पकोडा, वेगे पटोडा, याडी बापे छोडन वड जाणो रे। ए धनु। हा, हा। ई घर एक प्रकारे भाडेती मळोच रे। जरूर। एन जसो दिनो छ वसो लेजो। हा, लेजा। खोटो लेजान देणू लागच। देणू लागच। कारण भजन क धनु। हा। मळो घर ई तोन भाडेती रा परणिया जाणो लागला रे। ए मळो घर ई तोन भाडेती रा परणिया। हा, हा। ए जाणो लागला रे, रे, रे। बोल। ए मळो घर ई तोन भाडेती रा परणिया। ए जाणो लागला रे। अरे, हा जोडी। हा भाई। हो, ये घरे माईती बाप चलगो, दादा चलगो, याडी चलगी, दादी चलगी, नानी चलगी, फुफा चलगो, फुफी चलगी। हा, हा। ए धनु। काका चलगो, काकी चलगी। ये घरे माईती आपण सुद्धा जायवाळ छा रे। जरूर। ई घर मनक्या छडाऊ छ। हा बा। ई घर मनक्या छडाऊ। मनक्या छडाऊ छ रे। मनक्या खाऊ छ। मनक्या खाऊ छ धनु। हा बा। करतानी? हा। आयोची कसे अन करारोची काई रे, करारोची काई। ए बाबा। हा, हा, हा। बोल ना। अरे वा। हरिनाम छेनी रा, तार मुके माई रा, तार मुके माई। ए बाबा। बोल। हा, हा। ये किवाडा लायो कतेती रा परणिया। वा भाई। ये जाणो आयोची कसे न करारोची काई रे, करारोची काई। ए भ्याओ। कसे नाहीची? काई कररोची? काई कररोची? हा। देखनी? देखलं। संगत करना अच्छे की तो बढ़त बढ़त बढ़ जाए। संगत करना बुरे की तो दो दो लाता खाए। घटत घटत जाए। हा बरं। ए धनु। हा। अरे आछेर विचारेम रा, आछेर विचार ला। हा बरं। जत कती बुडे मनक्या रेते व्य, हा बरं। आची वात वेती व्य। शाबास। वोनूर सवासेम रेताणी, हा, ये जीवनेरो उद्धार करला धनु। हा बरं। देखनी? हा। रावणे सारी काया येते आता राया येते आता। हा, हा, हा। आवाज। वाता ठिकाणे आता छावरो कतारा छावरो कतारा। बाळो सोदरीला कहाते तीरा पराणिया। बोल, बोल। वा रे पिला, वा, वा, वा। ए, रावण सरी गया, येते आता राया, येते आता। ए, बोल, बोल। ये धरती पर रावणे सरी कान चले गे। रामे सरी जन्मले चलो गो। वाता ठिकाणा याचा छावरो कतारा, छावरो कतारा। बाळो सोदरीला कहाते तीरा पराणिया। बाळो घराई दोन। वा, वा, वा। हो, हो। वेगी जो कोण सेवा तमार चरणी अर्पण करू छु अन मारो कार्यक्रम बंद होगो असो जाहीर करू छु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। मनोहर महाराज उमरी।